हाँ, ला कोन साहब? ए, मनी, केला लेके आ। लेके आ। ये साहब। केला। साहेब, साहेब, मोर नाती ला बचा लो साहेब। ये सरदरद कहाँ ले आगे? अरे देखत नहीं हस साहब, अभी केला खात हे। चल जा, बाद में आबे, जा। साहेब, मैं तोर पाँव परत हँव साहेब, मोर नाती ला बचा ले, मोर नाती ला बचा ले। अरे देखो, एकर का प्रॉब्लम हे, देखो, चलो। चल, चलो। बता, का प्रॉब्लम हे तोला, का परेशानी हे? साहेब, मोर बेटा बहू के मरे के बाद मोर नाती एक आखिरी निशानी हे, वो 5 दिन से गवा गे हे साहेब। हाँ। ओला ढूंढ ढूंढ के परेशान हो गे, फेर कहूँ नहीं मिलिस साहेब, कहूँ। अरे, जब संभाल नहीं सकव त काबर पैदा करथव? चल जा, जा, बाद में आबे, जा। साहेब, वो नाती तो मिल तो जाही ना? हाँ, मिल जाही, मिल जाही। हाँ। चल, चल। हाँ, मिल जाही, त घर भिजवा देबो, दोबारा मत आबे। चल भाई, यहाँ ले। हेलो, का? छेरी पारा म डाका पड़ गे? साले इंस्पेक्टर मैं हों के तैं हस बे? साहेब आप। त फेर मोला कइसे ऑर्डर सिस्टम? गलती हो गे साहेब। चल, गाड़ी तैं निकाल। हाँ साहेब। हाँ। अउ सुन। हाँ साहेब। जाए के पहिली तोर भौजी बर चूरी लेबो, घर बर साग सब्जी लेबो, ओकर बाद जहाँ डाका पड़े हे उहाँ जाबो। हाँ साहेब। फेर कइसे बात करथव साहेब? अइसे में त देरी हो जाय। मोर एक बात ला कान खोल के सुन ले। हाँ साहेब। पुलिस वाला मन ला हमेशा भारतीय रेल के जइसे चलना चाहिए। हाँ। समझ में आ गया? हाँ। चल जा। हाँ साहेब। निकाल। धनीराम। हाँ साहब। हमन आथन। जी साहब। थाना तोर कस्टडी में। हाँ साहब, अब मैं यहाँ के थानेदार हूँ, कोई आवाज नहीं करेगा। क्या बोला? कुछ नहीं साहब, झाड़ू लगाता हूँ। हाँ, बने झाड़ के रखबे। हाँ, हम हैं थानेदार। ये नैना में सपना, सपना में सजना, सजना में दिल आगे हे, कि सजना में दिल आगे हे। आए। डार्लिंग, तैं आगेस पारो। हाँ, मोर जोड़ी, मोर धनी, हाँ। मोर देव, मोर दास, मैं आ गेंव। हाँ। फेर जा, मैं ना तोर ले नहीं गोठियाओं, हाँ। अरे का होगे डार्लिंग, मोर गुलाब जामुन के चाशनी, हैं? का होगे? आजकल तैं बाजार कोती काबर नहीं आवस? हैं? मैं ह ना तोर बर मछरी मंगाथों, टेंगना, फोकसी, मुंगरी, अउ तैं आबेच नहीं करस। अइसे लागथे, जानो मानो मोर बर तोर मया ह सिरा गे हे। अरे कइसे बात करथस डार्लिंग? अरे भैंसी के पूछी म जतका बाल नहीं होही ना, ओखर से ज्यादा मैं तोर से मया करथंव। हाँ। हाय। I love you। ए मोर राजा, मोर राजा, मोर राजा। हाय। तो अइसने भाखा ला सुन के मोर करेजा ह त धक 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 करथे मोर जोड़ी। सिरतोन में? सिरतोन में। I love you too, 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 too. I love you very much, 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 much. ए मोर जोड़ी। हाँ, डार्लिंग। मोर धनी। हाँ। अइसने भाखा बर, हाँ। आ ना, हाँ। मोला पटा ले। आहा। डार्लिंग। जोड़ी। पारो। धनी। पारो। देवदास। पारो। का होवत हे? कुछ नहीं साहब, इसकी आंख में कचरा चला गया तो उसी को फूंके बर जा रहा था मैं। आई। तैं इहाँ काबर आए हस? मैं ह साहब, मैं ह, छी दई, काबर आए हँव, भुला गेंव, बाबू जवान जी कइसे करथे मैं ह? काबर आए हँव दई? हाँ, मैं ह ना साहब, मैं ह वो रपट लिखाए बर आए हँव। तोर का चोरी होगे वो? मोर ना, मोर दिल ह चोरी होगे। ये देखा, सबूत लाने हँव। देखा। ये देखो साहब, लव लेटर। माय डियर पारो। तोर देवदास धनीराम, धनीराम, ये सब का लफड़ा हे? मैं तो ये जानत नहीं करो साहब, कौन है ये, कहाँ लगा है? का? तैं मोला नहीं चिन्हस? अरे रो खटिया निकलही। एती चल तो, हट तो, तैं मोला नइ चिन्हस। भुला गेस हमर 5 बछर के मया ला। कइसे मैं तोर मया के खातिर बही बरोबर एती ओती, एती ओती किंदरत रहिथंव, भुला गेस। अब कहिथस, मैं एला नइ चिन्हंव। रोगहा भंगवा, तोर मुर्दा खटिया निकलही, तोर नहावन म जाहूं। अउ तोर मुंह म कीरा पड़ही कीरा, तोला सच्चा पारा कभू नइ मिलय। अब भगवान करे, भगवान करे, तोर डौकी हा, ये, वो तोर पड़ोसी संग भाग जाय। ए, पड़ोसी के नाम झन लेबे। अरे, पड़ोसी में का तकलीफ हे यार? साहब, मोर पड़ोसी मनीराम हे साहब। मनीराम तैं? साहेब, भौजी बड़ सुग्घर हे। ए! हाँ, हाँ, मैं बाद में बात करती हूँ। ओके, ओके, बाय। 1 मिनट। मैम, आधा मिनट। I know, I know. का प्रॉब्लम हे मैडम? वो तो मैं बाद में बताऊंगी। अब मैडम, आप ना बिकट ब्यूटीफुल लग रही हो। बचपन से हूँ। बचपन से? वैसे मैडम, आपके का नाम होही वो? चंद्रमुखी। कइसे चांद जइसे सुघर नाव हे, चंद्रमुखी। और मैं कमिश्नर की बेटी हूँ। अबे, उठ रे, मैं साहब, अरे, अबे उठ ना बे। ये पुलिस थाना है कि कबाड़ खाना? कबाड़ खाना हे मैडम। पुलिस थाना हे मैडम, पुलिस थाना। गलती हो गई, माफ कर दो। मैडम, आप मन खड़े काबर हो? बइठ जाव ना। मैं यहाँ बैठने नहीं आई हूँ। तो फिर लेट जाओ ना। What? मोर मतलब हे कि वो अच्छे से बइठ जाव ना। मैं कुछ नहीं जानती, मुझे पप्पी चाहिए, नहीं तो मैं तुम सबको सस्पेंड करा दूंगी। कइसे बात करथस मैडम? हैं? हमन तोला कइसे पप्पी ले सकथन वो? What nonsense! Idiot, बेवकूफ, गधे, पपी मेरे छोटे से डॉगी का नाम है। अच्छा, वो मैडम के कुकुर के नाम हे पपी। शट अप, जो इसको कुकुर कहा तो। अरे वो तो मेरे जिगर का टुकड़ा है, मेरा पप्पी 4 दिन से गायब है। आधे घंटे के भीतर मुझे मेरा पपी चाहिए, नहीं तो तुम सबको ना मैं लॉकअप में डलवा दूंगी। नहीं, नहीं, मैडम, आप संसो फिकर झन करो, आप संसो फिकर झन करो मैडम। आप ला आपके पपी मिल जाही। आप बइठा ना, बइठा दो आप। आइए, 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 बइठा मैडम, बइठा। ए मनीराम, रिपोर्ट तैयार कर। पप्पी के का रंग हे मैडम? ए, पप्पी के का रंग हे मैडम? व्हाइट। व्हाइट? साहेब, मैं व्हाइट कइसे लिखंव? अरे व्हाइट, वो, अरे कइसे लिखथे बता ना। अरे चूना कलर लिख। हाँ, सर। हाँ। पप्पी के बाप के का नाम हे मैडम? हाँ, पप्पी के बाप के का नाम हे? Shut up! Shut up, shut up, shut up. पप्पी कइसे दिखथे मैडम? ये पप्पी हा कइसे दिखथे मैडम? कइसे दिखथे का? अरे कुकुर हे, कुकुर कस दिखही। ए, क्या कुकुर? हाँ, तू होगा कुकुर, तेरा पूरा खानदान कुकुर, कुत्ता कहीं का। कमीना कहीं का। मैडम, एकर से गलती हो गे, एक पप्पी दे दो। What? अब, मतलब ये पप्पी का फोटो दे दो मैडम, पप्पी की फोटो दे दो। ये रही पपी की फोटो। हाँ, बहुत सुघर हे, बहुत। ए देख, ए, मनीराम, ये हे पप्पी के फोटो, है ना? एला जाव अउ खोज के लानो। ठीक हे साहब। चलो जाव। हाँ। चल बे, कलम के का। चल। अरे, जल्दी जाव ना। साहेब। अरे, तैं फेर आ गेस। मोर लइका मिलिस का साहेब? अरे, तोला अपन लइका के पड़े हे। एती मैडम के पपी ह गवा गे, ओला खोजना ज्यादा जरूरी हे। चल भाग यहाँ ले। मोर नाती जब तक नहीं मिले, मैं यहाँ ले नहीं जाऊँ साहेब। अरे, ये कैसे सरदर्द हे? तैं काम कर, ओती कोंटा म जाके बैठ जा चुपचाप, नहीं तो तोला लॉकअप में बंद कर दूहूँ। चल जा। पपी मिल जाही मैडम। साहेब, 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 दू टांग वाला कुत्ता मिले हे। अरे, दू टांग वाला कुत्ता मिले। दू टांग तो तुंहर घलो हे बे। हमन तो पुलिस वाला हन साहेब। एके बात हे, मोला चार टांग वाला कुकुर चाही, चल जा। हाँ, हाँ, साहेब, चल रे। ये मैडम, वो मिल जाही, मैं फोन लगा देता हूँ। हाँ, हेलो, हाँ, मैं इंस्पेक्टर हरिराम बोलत हूँ। कमिश्नर साहब के बेटी के कुकुर, नहीं, नहीं, कुकुर नहीं, वो ओकर डॉगी गंवा गे हे। हाँ, आधा घंटा के अंदर चाहिए। तुमन अपन इलाका में पूरा छानबीन करो। ठीक है, ओके। साहेब! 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 पपी मिल गे साहेब, मिल गे। ये पपी मिल गे मैडम। ए, मैडम, वो देख, मैडम, वो देख। मैडम, ये लीजिए आपका पप्पी। ओ, मेरा सोना, मेरा स्वीटू, मेरा बच्चा। साहेब, हाँ? ये पपी ल बचात बचात एक 6 बछर के लइका ह ट्रक म दब के घायल हो गे हे। अरे, घायल होए हे, मरे त नहीं हे ना? नहीं, नहीं, मरा नहीं हे। ओला हमन अस्पताल में भर्ती कराए हन। हाँ। ओकर शिनाख्त नहीं हो पाए। ये चड्डी लाने हन साहब। चड्डी लाने हन? हाँ। ओए, ये देख, ये चड्डी तोर नाती के हे का? ये मोर नाती के चड्डी हरे साहेब, पर एमा खून लगे हे साहेब, मोर नाती बने तो हे ना? अरे, तोर नाती हा पपी ला बचात बचात घायल हो हे, बहुत बड़े काम करे हे। सारी दुनिया तोर नाती का होही? तोर नाती ला पुरस्कार मिलही। पुरस्कार ला छोड़, तोर नाती के नाम स्वर्ण अक्षर में लिखे जाही। मोर नाती हा घायल हो गे। मोर नाती हा घायल हो गे। आप रोइए मत, प्लीज, प्लीज चुप हो जाइए, आप चिंता मत कीजिए। Don't worry, आपके नाती के इलाज में जो भी खर्चा आएगा वो मैं पूरा करूंगी। आप चलिए मेरे साथ। बहुत सुघर रहिस यार, एकदम मोरेच लायक रहिस हे साहब। नहीं साहब, मोर लायक रहिस हे। कौन? पप्पी हा।